सबले पहली तो अपन नाम ला बता दे बाबा पहली। सुरेंद्र। सुरेंद्र। लहरे। सुरेंद्र लहरे। पूरा इनकर कोल पट्टी ला मैं बतात हूँ, कैसे ढंग के हर मीडिया में पूरा देखा, भारत में पूरा। पूरा फैल जाही। अउ एक दिन मत देखा, हाँ। ये लगातार देखा, ताकि मंत्री बैठे जीत के नहीं है मना, हाँ, हाँ, हाँ। इनकर चोक हो जाए। अरे दादा, हमार ये 5 साल बस देखथे जनता हा। हाँ। 5 साल तक कोई से सुनवाई नहीं करे ना, त तैं जान डर तोर पैर में टंगिया कचा डरे। मौका देंगे जरूर, अगर हमारे बात सुनेंगे ना अनुज शर्मा, हाँ। तो जरूर उसी को वोट देंगे। माननीय अनुज शर्मा जी भी अच्छा युवा है, वो हमारे छत्तीसगढ़ ला बहुत गर्व महसूस हाँ, युवा को मौका मिलना चाहिए। अब मोर हिसाब से तो अब का खुशी बतान, का गम बतान भैया, अब जेन जीतथे वो तो कुछ करे नहीं। हाँ। जब सरपंच हे तो नहीं करे तो दुनिया कौन पूछे? तो सरपंच मन ला बने से बोलते नहीं। कोई कुछ नहीं करा, जीतत भर ले हे। नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश, सावधान छत्तीसगढ़। चुनावी यात्रा लगातार हमर शुरू हो गए धरसीवा विधानसभा क्षेत्र के बहुत से गांव है, जेन पिछले वीडियो में आप मन ला दिखाए हमन कि लोगन का कहिथे, कुम्हारी गांव के मन का कहिथे, सांकरा वाले मन का कहिथे। लेकिन ए दरी हमन पहुंचे हन खरोरा रोड में और आप मन देख सकत हो दोंदे खुर्द के जो दोंदे खुर्द है, वो आदर्श आंगनबाड़ी में हवन हमन। और यहाँ पे का कहिथे, यहाँ के जो ग्रामवासी है, ओमन का कहिथे, और दोनों पार्टी के जो नाम है वो घोषणा हो चुके हैं। अनुज शर्मा वर्सेस छाया वर्मा के बीच में जो है चुनावी द्वंद चलने वाला है। तो जय जोहार भैया। जय जोहार। कैसे है माहौल एती बर? चुनाव के? हाँ। चुनाव के माहौल तो अभी सुन्ना हवा है। हाँ। कुछ ही समय के बाद में पता चलही कि काकर जोर है। आप ला पता है कौन एतरी खड़ा होए, कौन कौन काकर काकर बीच होवत है? अभी जो छाया वर्मा के विधानसभा धरसीवा से है वह। हाँ। ओकर अपोजिट तो अभी मालूम नहीं है। हाँ। हाँ, लेकिन यहाँ ना कांग्रेस के ही ज्यादा प्रचार और जोर शोर है। हाँ, कांग्रेस के दिखत है। कांग्रेस के दिखत है। हाँ। और वही धरसीवा विधानसभा से वही आही। अच्छा, और ओकर अपोजिट में कौन है, जानते हो आप? नहीं, मोला मालूम नहीं है। छत्तीसगढ़ी फिल्म देखते हो आप? हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म देखथन ना। पुराना देखे मोर छइयां भुइयां? हाँ, हाँ, देखे हैं। ओमा हीरो कौन रहिस हे? ओ, अनुज शर्मा। हाँ, तो वही तो इधर ही लड़त हे जी। हाँ, वो, अच्छा, वो भाजपा से है का? हाँ, तो भाजपा से वही हवा इधर ही। हाँ, तो हीरो रहे चाहे कोई भी रहे। तो इधर ही जीती तो हीरो जिताऊ। हाँ, हीरो नहीं जितावन भैया, जो अच्छे कार्य करे वही जिताबो। काबर, तो अच्छा काम करबो के उहू सेवा करहूं के कहात हे। हाँ, लेकिन वो अपन क्षेत्र में चले जाही, हमर मन के तरफ देखा ही नहीं के भैया। नहीं तो जी, धरसीवा विधानसभा क्षेत्र के सेवा करना करके पार्टी वाला मौका दे है। हाँ, ठीक है, आप देखेंगे उसका भी व्यवहार कैसे है, कुछ कर सकती है कि नहीं, ओकर हौसला कितना है तेला। हीरो में अच्छा है कि नहीं है? हीरो में तो अच्छा है यार। कामों घलो अच्छा करी लगत है। हाँ। हाँ, तो बातचीत में, सब चीज में तो अच्छा है, परसेंट भी है और हमर मन के हो सकथे अच्छा कार्य भी कर सकथे वह, हाँ। धरसीवा से। तो एकर पहली जो काम होए थी वो बड़े होए हैं? अभी तो ये नहीं है यहाँ। काम नहीं है ना? नहीं, अच्छे मौका काम दूसरा फिर से मिलना चाहिए ना। हाँ, जिसका कार्य हुआ ना उसी का तीन बार चार बार कार्य किया है। हाँ। लेकिन जिसका नहीं हुआ तो उसका कुछ भी काम नहीं हुआ है। जी। हम तो 10 साल से तड़प रहे हैं, लेकिन हमारे तरफ एक सड़क नहीं बना पाए। तो इधर ही मौका दो आप फिर। हाँ। विचार करो। अच्छा, मौका देंगे जरूर, अगर हमारे बात सुनेंगे ना अनुज शर्मा, हाँ। तो जरूर उसी को वोट देंगे। क्या बात है, कहीं ना कहीं विचार करत हे, पिछले वाले मन काम नहीं करे, कहात हे जी। वो का नाम है आपके? सुखदेव कोसले। सुखदेव, का लगत है आप ला, कौन कौन हा ये लड़त है, नाम आप ला पता है? नहीं, इनके बारे में मालूम नहीं भाई मोला। फिल्मी कलाकार है अनुज शर्मा और छाया वर्मा। हाँ। शर्मा वर्सेस वर्मा चलत हे। हाँ। का विचार है आपके? हाँ, वो तक समझ नहीं आया, बाद में सोचूं ओकर बारे में। बाद में सोचूं? मैं समझ रही था, हाँ। हाँ, तो जानता नहीं अनुज शर्मा ला? हाँ, हाँ। हाँ, तो अब जानता तेने ल दू वोट। हाँ जी। है ना? अउ का लगथे, का है माहौल? हाँ, वो दिन माहौल तो पता नहीं है। अभी पता नहीं है? अभी मतलब कुछ ये नवरात्रि के बाद चल रही है। हाँ, नवरात्रि के बाद। तो देख सकत हो भैया, भैया जय जोहार। जय जोहार भाई। का है माहौल भैया आपके गांव में? पता नहीं अभी भाई, अभी माहौल नहीं चढ़े, रंग नहीं पकड़े किथे। हाँ, नहीं पकड़े। आप ला का लगथे? आप ला का लगही, अब आही तब वही होही, तब पता चल पाही भैया। अनुज शर्मा जानथा ना? हाँ, ओला जानथन। फिल्मी कलाकार। हाँ। तो का लगथे, आप उही ल दू कि वो का जान कोई विचार बनात हो? उही ल दे देबो, अनुज शर्मा। तो ना जानथा ना बढ़िया से? हाँ, जानथन। और फिल्म घलो देखे हो? हाँ, हाँ। तो लगथे मतलब वो जीत जाही ए दरी। हाँ। एकर पहली वाला जो है, तेन कैसे काम करे? कुछ काम ओकर? का काम करे भाई, कामे काम नहीं करत हे, का काम करे? नहीं करे बढ़िया काम। हाँ। मतलब ज्यादा चांसेस है ओकर है, मौका देना है। हाँ। जी। दीदी, आप मन यहीं के हो का? अच्छा, अभी फिल्मी कलाकार अनुज शर्मा वो चुनाव लड़त हे आपके विधानसभा क्षेत्र से, का लगथे आप ला? कतना खुशी है? अब का खुशी बतान, का गम बतान भैया, अब जेन जीतथे वो तो कुछ करे नहीं। हाँ। जब सरपंच है तो नहीं करे तो दुनिया कौन पूछे? तो सरपंच मन ला बने से बोलते नहीं। कोई कुछ नहीं करा, जीतत भर ले हे। हाँ। अब कुछ नहीं बोलन भैया। जी दीदी, का कहिहू? का नाम है आपके? दिव्या साहू, दोंदेपुर। का लगथे ए बारी कौन जीतही? क्या पता कौन आ सकथे, अब बोले तो नहीं जाए कि कौन आ सकथे। हाँ। कि कार्यकर्ता ऊपर है। हाँ। जो कार्यकर्ता है वो चुनाई दिया जाए, जो कार्यकर्ता नहीं वो चुनाई नहीं दे। यहाँ तो कुछ भी नहीं होते। अच्छा, आपके विचार का कहिथे, काम जो बेहतर करने वाला है वही वोट देना है? हाँ, जे अच्छा काम करा सके वही बेहतर। और पिछले बार जो काम करे वो किसने काम करे? जो रहिस ना, जो पूर्व सरपंच रहिस हे अशोक साहू जी, हाँ। वो अच्छा काम कराइस हे। अरे। बस वैसे बोलथे, लेकिन कुछ कार्य नहीं हुआ, मतलब तो कोई कार्य हो ही नहीं है। जी, जी। अनुज शर्मा जानते हो आप? हाँ, जानता हूँ। तो का लगथे आप ला, वो कलाकार ला एक मौका देना चाहिए कि वो भी सेवा करे? अब देखना चाहिए एक बार। जी। जी, एक बार देखना। आप का कहिथव, अपन दिल से बताओ, अपन देहू वोट ला? बस एक बार देख लेते हैं, सब लोग देखे नहीं, इहो देखो आशा पे। जी, जी, जी। तो देख सकत हो, सबके अलग-अलग विचार है। जी भैया, का नाम है आपके? मोर नाम संदीप भारती है भैया। जी, का लगत हे, कैसे माहौल चलत हे एती बर आपके गांव तरफ? हमर गांव डहर तो हमर कका के धमाकेदार चलत हे, यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय भूपेश बघेल जी के हाँ। दिशा निर्देश में आज हमर संस्कृति ल उजागर करिस हे, हाँ। हमर खेती बाड़ी ल बढ़ाइस हे, युवा मन ला पैसा दिस हे। आज हमन ला गर्व होत कि हम छत्तीसगढ़िया नागरिक हन, कहलावत हन। ओकर मार्गदर्शक में आज हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 मुख्यमंत्री बने आदरणीय भूपेश बघेल जी, हाँ। जो हमर लिए बहुत गर्व और मान सम्मान के बात है। और साथ ही साथ हमर क्षेत्र में भी विकास के गंगा बहत हे। आदरणीय अनिता शर्मा हमर विधायक रहिस हे, हाँ। तेकर दिशा निर्देशन में हर गांव में विकास होय। जैसे कि हमर गांव में आप ला बताना चाहूँ, हाँ। ये लाइट ला लगवाइस हे, मंच ला बनाइस हे, हाँ। ऐसे वो अनेक बहुत कन कार्य है, जेमा माननीय भूपेश बघेल जी बहुत जन मन के कहना है कि जो गौठान वाला है, ओमे बहुत सारा गड़बड़ी होय हे, गौ मन इसने मरत हवे करके, ओकर विचार आपके का कहना है? ऐसे तो का है, हर आदमी ला सक्षम नहीं कर सकन, हर जगह नहीं फैला सकन। अगर कहीं भी असुविधा होवत होही, ओमा कोई संदेह नहीं है, पर एला हमन बहुत अच्छा तरीका से करत हे, मोर हिसाब से ऐसे लगत हे। अनुज शर्मा के बारे में आप जानते हो? हाँ, वो तो हमर छत्तीसगढ़ के फिल्म स्टार पद्मश्री। हाँ, ए दरी तो अब शर्मा वर्सेस वर्मा चलत हे, का लगथे आप ला? नहीं, जरूरी कि नवा आदमी आए ऐसे, लेकिन हमर क्षेत्र में तो मोर हिसाब से पंजा ही लगत हे। हाँ। और माननीय अनुज शर्मा जी भी अच्छा युवा है, वो हमर छत्तीसगढ़ ला बहुत गर्व महसूस हाँ, युवा तो मौका मिलना चाहिए। अब मोर हिसाब से तो मैं तो पंजा वाला हूँ, लेकिन आप मन ला बता सके, अब बाकी भाई मन जो चाहिए वही। जी, जी, जी। हाँ, और वो अच्छा है, अपन मान सम्मान ला बढ़ात, हमर छत्तीसगढ़ के गर्व के बात है जी, कि युवा मन आही तब ज्यादा वो सक्षम होही राजनीति आने वाला समय में। जी, जी। ऐसे मोला लगत हे। धन्यवाद भैया। तो देख सकत हो, दोंदे खुर्द में का कहना है, इकर मन के विचार हमन जान रहे हैं। तो चलो चलते हैं, का तो गांव में चुनावी यात्रा है शुरू, कंटिन्यू हमर रही। तो चलो। दू पैसा मोल मिल जाए, जाथन बेटा। ऐसे ढंग के मन सिंह कर कुर्सी में बैठना। सुने बेटा, हाँ। और वो तोल भुला गे तहला। कुर्सी में पा गे ना, ता तोल भूल गे। भूल गे कदे, हाँ। हाँ। आ ये करत हन, वो दोंदे खुर्द, दोंदे खुर्द हरे ना हुआ? ये दोंदे खुर्द है बेटा, वो दोंदे कला है। वो पार है। हाँ। तो संगवारी हो, हमन फिर एक जगह पहुंच गे दे, दोंदे खुर्द में। अब बबा बैठे बढ़िया, काबर कि बहुत सीनियर पर्सन है, किथे तैसे वाले बात है, और बहुत जमाना से यह कहीं ना कहीं कई बार वोट डाले होही, और बाल ह पक गे हवय, और हल्का हल्का पके हे, मैं कहाँ है ना? तो सबले पहले तो अपन नाम ला बता दे बाबा पहले। सुरेंद्र। सुरेंद्र लहरे। सुरेंद्र लहरे, क्या बात है। अउ मस्त तंबाकू गठत हे, तो वैसे तो मैं खाओं नहीं, लेकिन बाबा अकेला दबाही हो। जी, का है माहौल, हाल चाल बताते हो आपके एती बर के? माहौल ऐसे बेटा, दोनों पार्टी खींचातानी चलत हे। हाँ। और जेकर किस्मत होही ते आही। हाँ। हैं, वो रस्सा खींच चलत हे कि दोनों? रस्सा खींच चलत दोनों झन के। जेकर बल रही ते आगे बढ़ जाही। हाँ। हैं? तो जानता हो अभी कोखर काखर बीच में टक्कर होने वाला है? अभी तो ये आज देखे बेटा टीवी ला, तो भाजपा के जतका आदमी ततका नहीं, वो टिकट नहीं पाए तेंगन हंगामा उठा दे हे। ओकर नाम घोषणा हो गए हवय। हैं? हाँ। नहीं हो गए? फिल्मी स्टार के आए, जानता हो? फिल्मी स्टार है। नहीं, पढ़े नहीं है बेटा। हाँ। अनुज शर्मा। हाँ। हाँ, वही है, लड़त हे एदरी। हाँ, ये क्षेत्र में तो खड़े के कैसे? ये धरसीवा वाला। धरसीवा में। हाँ, तो वही तो आथे ना। और कांग्रेस से छाया है वर्मा का। हाँ, छाया वर्मा। हाँ। शर्मा वर्सेस वर्मा। वर्मा, शर्मा दोनों। हाँ, शर्मा और वर्मा। तो बताओ, आपके विचार का कहिथे, आपके अनुभव का कहिथे? अब ऐसे बेटा, अब ये मन नया है मोर नजर में। हाँ, आपके नजर में नया है दोनों। सही हूँ, गलत है? हाँ। अब ये मन, अब वो तो पार्टी कहाथे। हाँ। काय कहाथे, जो सही रोल निभाए होही जनता के बीच में, वो जनता भाए होही, हाँ। उसी को टिकट दिया जाए, हाँ। अन्य आदमी को नहीं दिया जाए, क्योंकि हाँ। मन टिकट ला काटे। हाँ, हाँ, हाँ। अउ येहू जीत ली ठेक के, हाँ। अउ येहू हमर बीच में नहीं आही, जनता गरीब के सुनाई नहीं करही। हाँ। येहू अगले में 4-5 साल रुपया धर ली, हाँ। एकरो खलास। हाँ। अउ 5 साल के बस एक दे। ये 5 साल बस देखथे जनता हा। हाँ। 5 साल तक कोई से सुनवाई नहीं करे ना, त तैं जान डर तोर पैर में टंगिया कचा डरे। मैं साफ बता। मतलब आप ला विधायक बनना है, खड़ा होत हो तो बिल्कुल जिम्मेदारी है, आप ला 10-15 साल राज करना है तो ओकर हिसाब से काम भी करके देना है। हाँ, ये ऐसे मोर कहना है बेटा। जी, जी, जी। अब ये दे आवास आथे बेटा, हाँ। ये मन कहाथे अतका आवास हम पास करेन, अतका आवास हम देन। त तैं ओती ल दे दे। हाँ, अरे गाँव के सरपंच है। हाँ। अब कह दिस कि दोंदे खुर्दा में 50 ठी आवास भेजत हूँ, के को कह दिस। हाँ। अब ये दोंदे खुर्दा के पंच सरपंच काय करही, मन मीटिंग बैठी। अब मीटिंग बैठ के जेला अपन आदमी ल देना रही, तेल दे दिस, हाँ। अब बाकी छांट के एक जगह मढ़ा दिस। वाह, तोर नाम ऊपर ला ही, हमन थोड़ी कहीं करत हन, कहाथे पंच सरपंच हा। जनता ल चुतिया बनावत हे। हाँ। हमन का जानबो, तो वो ऊपर लावत हे। हाँ, वो तो यही में ले हे कि नहीं? ये तो यही जगह लगी है, काटत हे ही मन गा। हाँ। सुने बेटा? हाँ, हाँ। अच्छा। ये कहिथे गा अनुभव, देख बबा ल कतका अनुभव है, वो बता दे पूरा राजनीति के अंदर के बात ला। सही हूँ, गलत है? एकदम सही है। तब ऐसे ऐसे कारण। शर्मा जीतही, वर्मा जीतही? अब मैं बोला नहीं बेटा, अनुमान तो बताओ आप। गारंटी नहीं दे सके मन ला। नहीं, फिर भी 19-20 तो आप बताते हो, आप अतका अनुभवी हो। ऐसे ना बेटा, नया आदमी हूँ मन, हाँ। मोर नजर में। फिर भी। अब मैं, हाँ, काकर माहौल कैसे, चुनाव प्रचार चालू होय नहीं। हाँ। चुनाव प्रचार जब चालू होथे ना बेटा, हाँ। तो बहुमत के हिसाब से पता चलथे। नहीं तो आपके पास एक बार, शुरू नहीं। आपके पास एक बार आबो, लेकिन फिलहाल आप तुक्का लगा दे रहा हो, कोई भी, शर्मा कि वर्मा? नहीं, मैं वैसना नहीं गोठिया रहा हूँ बेटा। वो वैसना नहीं बताया। अनुभव के साथ बताहूँ कि नहीं? हाँ, और लाइन देख के भले बता। आपके पास एक बार आय ल लगही। भारी धम धम मरइया आदमी नो हूँ। हाँ, तो आपके पास एक बार आय ल लगही हमला। हाँ, तैं एक बेर आ, दू बेर, वो दोंदे बैठा हूँ। हाँ। येहू मोर घर है। हाँ। और वो दोंदे कलम तक मोर घर है। दोंदे कला, दोंदे खुर्द। है नहीं। हाँ। ये एक मोबाइल वाला टावर बेटा गड़े है। मोर मेर खपरा छान 20 साल हो गए बेटा ये इलाका में आए। और मोर ला कई बेर खींच खींच के लेगत हे। फोटो वाला। निरीक्षण करइया मन हा घर के। हाँ। और वो ये पक्की बने बेटा। हाँ। अब यही में रांधे बर खपरा छानी उतार रहे से झिपारी। वो ओकर ह पास हो गए। अच्छा। अब मोर खपरा छानी देख के गे हे, वो लिख के गे हे। नहीं पास। तो वो कागज ह कैसे हट जाथे? हैं? यही सब राजनीति है। सुरेन के घर ह पक्की के कि नहीं देखा सरकार ह मोला। अरे अभी पूरा बस्ती के बस्ती जाके देख, हाँ। डोकरा गोठ सही या गलत है। हाँ। और तैं कोन ला देहत हो जाके देख। हाँ। त मैं कहता बेटा, सरपंच पंच बनत हे। हाँ। त वो तो अपन 20 आदमी बन गए, 21 आदमी सरपंच करके। त ओकर पीछे में अउ आदमी लगा, कम से कम 10 आदमी। ये मन का सही काम करत हे, का नहीं करत हे, त ओकर निरीक्षण वो करी। अच्छा। कोन गलत करत हे, कोन नहीं करत हे। त वो इसना नहीं है। ये मला सौदे पंचायती राज के मनमानी राजी मन करत हे। अपने आदमी ला देखी दादा, तोला थोड़ी देखी। सही, सही। हैं? बिल्कुल, बिल्कुल। तो देख सकत हो, बबा के अनुभव कहाथे कहीं ना कहीं कि काम में सही खरा नहीं उतर पाए थे कोनो है। हाँ। जीते पर तो जीती, कोनो भी जीती, जीती। लेकिन का बेटा, ऊपर वाला हाँ ऐलान कर दी, तो नीचे वाला गरीब के गला काट देवत। तो गड़बड़ी है। चल तक गड़बड़ी होत हे असली। ओहो, तो नीचे से लेके ऊपर तक के गड़बड़ी है। तो बबा, हाँ। बबा मेर फिर से मिलबो तो बबा पूरा बताही। अभी दाई ल पूछथन। हाँ। दाई, का नाम है? आय? का नाम है? मोर? आओ। का नाम बताबो भैया? नाम ला बता देना दाई। या। हाँ? नहीं बता सकन हम नाम। नाम हम ला बता देना, तो नाम ला बता दे। और चुनाव माहौल का लगत है? आय? वोट डाले बर जाथस ना, कोन ला देथस वोट, बता तो। अब वोट ला हम तो देच नहीं हन, का जाने। एको साल नहीं देस वोट? या, देखो, वोट पूरा खराब हो जी, अइसन मत फिर दाई, वोट नहीं डालना इसी कितने। अभी वोट ये दरी, आप कोन ला दू वोट? अब काला देबो, जेला पाबो, तेला दे देबो। नहीं, वैसे थोड़ी होही, कुछ भी दे दू। एक आध झन ला वोट दू। समझ गए पूरा? हाँ? पूरा इनकर पोल पट्टी ला मैं बतात हूँ, कैसे ढंग के हर मीडिया में पूरा देखा, भारत में पूरा। पूरा फैल जाही। अउ एक दिन मत देखा, हाँ। ये लगातार देखा, ताकि मंत्री बैठे जीत के नहीं मना, हाँ, हाँ, हाँ। इनकर चोक हो जाए। अरे दादा, हमार खिलाफ उठत हे आदमी मन, ऐसे करत हे, इहाँ ऐसे करत हे, ओती ऐसे करवा देवत हे, एकरे से हमन गिर जावत हन, हट जावत हन पद ला। अब ओहू मन सबक सीख जाए। सीख जाए। बिल्कुल, बबा के बात सही है और हर आदमी ला आवाज उठाना चाहिए, अच्छा चीज बर बोलना चाहिए और बबा जैसे बोलत हे सही बात, वैसने बोलना चाहिए। आदमी बेटा अगर बोल दे नहीं, हाँ। तो ये मन खटिया धर ली। पार्टी में खड़ा हो, खुर्सी में कहा नहीं, हाँ। ते मुझे कर मुंह करिया जे। सही बात। का बात, चोरहा के मुंह काला। काला। सही नहीं गलत है? सही बात। तैं मोला योजना दे दे बाबा, हाँ। तोर मैं हाथ का कन पैसा दूँ। अब तैं देख नहीं तो तैं मुझे शकल दिखा सकबे का? नहीं दिखा। तो ये चोरहा मन शकल दिखा सकी हमर जगह? हाँ, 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 हाँ। अरे, अच्छा, ये करे, वो करे, ये करे। सुन ना, सुन ना। नहीं हुआ, दे तब होई। सुन ना बाबा, मैं का कहत हूँ, एती बार सरपंची चुनाव जब हे होथे तो खड़ा होए करना, जब ते अब थोड़ा पूरा धाक जमा देते हैं। मोर 70 उम्र हो गए बेटा, मोर कोन दिही, अब आँखी कान अब दिखे नहीं मोर। का तो वहाँ डोकरा डोकरा मन तो खड़ा होथे, तहूँ खड़ा। हाँ, तो उमन लालचाहा हे, मोला लालच पद के नहीं है। सही बात बोली, दिल के बात बोली बाबा, हाँ। लालच वालच कहीं नहीं है और गरीब आदमी लालच नहीं रहा है, बिल्कुल आशा रहिथे कि कुछ काम हो सके करके। तो चलो, चुनावी यात्रा में हमन अउ आगे निकलथन गांव तरफ और बस्ती में का कहिथे दोंदे खुर्द वाले के जनता मन ह और धरसीवा विधानसभा क्षेत्र में। चलो।